ओकरा बाद ओमन सैया जी बड़ा पातर रहले त नैया डोले टूट गई नहीं। ओमन औरतिया कहते कैसे कि बाहर निकलल पेट अरे वो तो मोट हो गईले कि पहिले रहले काजू अरे अखरोट हो गईले। अखरोट सब लोग समझता ना, गोल गोल रहेला अखरोट, काजू बेचारा टेढ़ के पातर के रहेला। कि पहिले रहले काजू अरे अखरोट हो गईले कि बाहर निकलल पेट तो गोट हो गईले। अरे पहिले रहले काजू अखरोट हो गईले अब तो नैरो ना ढोले बाबा आंसू बाबा ऐसे लिए ने इनाम की यहाँ के कुछ कम नहीं, लेकिन अगर इहो के फिटनेस ठीक हो गई बा, पेट अंदर हो गई बा, वो 2 महीना के कमाल है। बाहर निकलल पेट तो गोट हो गईले अब पहिले रहले काजू अखरोट हो गईले अब तो नैरो ना ढोले मोट हो गईले अब तो नैरो ना ढोले मोट हो गईले। अरे दियो आनी ऐसे के हुनी नजरिया नैरो ना ढोले सैया मोट हो गईले सैया डोले सैया मोट हो गईले। भैया की तरफ से ढेर सारा आशीर्वाद। अच्छा कल्लू भैया के पिताजी के चाचा जी की तरफ से ढेर सारा आशीर्वाद। बोल देम के शिल्पी के देनी है पैसा। चौहान जी की तरफ से ढेर सारा आशीर्वाद और आशीर्वाद बनल रहो। और आप लोग बानी तो हम बानी, और हमने के बीच में निशा दीदी भी आ गई बानी। स्वागत बा, बंदन बा, और आके गर्दा उड़ावे के बस सही। नगदे खेत खाली हो गइल बा, गर्दा उड़ते रहता दिन भर। कि डोले ना पलाए ना पला अरे रामा हो रामा कि सुतलो न बने उनका संग अरे रामा हो रामा कि डोले ना पलाए ना पला अरे रामा हो रामा अरे रामा हो रामा सुतलो न बने उनका संग अरे रामा हो रामा अरे रामा हो रामा कभी कौन हम वो पैया हो चलाई कौन दबैया हो कि पकड़ी जिम कर भैया हो तुमरा तुमर बलमा भी अरे कि पहिले रहले हल्का और चौकरोट हो गईले। क्या बात पहले लागे कि ये खाली धकिया देत रहे तो इतना दूर फेंकात रहले, लेकिन अब धकी आवत नहीं तो सीधे पसर जाता है, नीचे गिर जाता है। पेट में अंदर चल गइल बा पूरा। हाँ? अरे पहिले रहले